जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से हमर रात कन घूमे वाले वीडियो देखे बर आप मन के स्वागत हे। कवर्धा के स्टार, फेमस आदमी, फेमस आदमी नैतिक, अरुण अउ भाई। अभी हमन सबो झन जात हन मेला घूमे ला, अउ तुमन ला देखाहूँ मेला के माहौल कैसे हे, अउ भीड़ कतेक हे। खास तो भीड़ नहीं है। तो रहने दो फिर। अभी हमन फिलहाल अंदर में जात हन, देख सकत हो ये हर एंट्री कुछ अइसन हवय। अउ फिलहाल हमन स्टार मन दुनो आन मनीष। तो जय जोहार गाइस, तो देख सकत हो मैं अपन गांव से आया हूँ लोहारा मेला देखे बर। अब मेला में देख सकत हो अपन गांव से आया हूँ, अपन शूटिंग में छोड़ के आया हूँ मैं यहाँ, और मोर शूटिंग चल रही अभी कवर्धा में। मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे मैं अभी फोटो धरे हूँ दीपक भाई के ला, वो मोबाइल धरे है, दोनों में ब्लॉगिंग चलत हे। और कल ही मिलही आप मन ला ब्लॉग हमर। 4 बजे गिरे हन, त एक फिलहाल माहौल तो कुछ नहीं है, मतलब ज़्यादा भीड़ नहीं है, लेकिन कुछ तगड़ा जैसे हवय, देख सकत हो। हमर संग ये देखा, वो ब्लॉगर है, ये मोर मोबाइल ला धरे, मैं एकर 15 ला धरे हो, ठीक है, ये मोर 14 है, अउ मैं 15 में ब्लॉगिंग करत हूँ। हमरे एकरे हरे, एकरे गरीब हवे। बहुत बढ़िया। तो कुछ ऐसा नज़ारा है, आप मन ला दिखात हूँ। देख सकत हो हमारे बीच में हवय कुछ मनीष स्टार। मनीष स्टार, कुछ बोलना चाहते हो भाई? अरे भाई, देख सकत मोर से मिले ला आए भाई नैतिक है नी, ये कवर्धा का बोलते हैं, महाराजपुर के राइडर है नी भाई, का आईडी भुला गया। अभी हमन पैसा जितौला खेलत हन, पाँच झन हमन, देख सकत हो अभी पैसा जितौला खेलेंगे। अभी फिलहाल मनीष ट्राई करही, मैं देखत हूँ ओकर गेम प्ले कैसे होथे। अभी छल्ला पकड़त ही मन, देख सकत हो 100, 50, ये साबुन क्या करे? एक, दो, तीन, अउ ये है नैतिक का कुकुर ले डालबी। मरना तेरे को डर नहीं लगता? भाई खेला नहीं, काबर कि खेले जीते के मन नहीं जीतन, तेकर सेती हमन नहीं खेला। ठीक, अभी फिलहाल मनीष खेलत हे, देख सकत हो। ये मनीष जीती भाई, ओकरे पैसा खाएंगे। सब्बो झन टूरा मन उसनच कर। कहाँ वहाँ परफेक्ट दे रे। हट अंदर भाई, बैठ के ब्लॉग बनाता हूँ मैं। मार साले का खोपड़ी तोड़। भाई मन कोनो नहीं जीत सकत, फालतू 50 रुपए का भाई मोर जेब के। गजब टुप्पीबाज आदमी। ये मजा तो आथे एमा खेले मा, लेकिन जीतत नहीं यार, आसरा बहुत है साबुन जीते के। बोले वाले। भाई कुछ आउटफिट ऐसे हवय, जूता गंदा हुई, इग्नोर करू फुल। देखो एकर आउटफिट कुछ, एकरो जूता सबके गंदा है, काबर कि खूब ही कमाता ना वो घूमता है। उड़ के फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के तुम। भाई उतना खास नहीं है यहाँ लोहारा के मेला है, मोला थोड़ा बहुत पसंद नहीं ऐसे। फिलहाल वो आज देर टूरा मन है, और थोड़ा बहुत मोला पसंद नहीं ऐसे, काबर कि कतना रुपया जीते, कतना रुपया जीते, अरे स्टार बा। अभी फिलहाल हमन ए डाहर ओ डाहर घूमबो। बड़े मैच सको चलत भाई, छोटे वाले गेम ला देखो, साबुन 100 रुपये, 50, यहाँ 500, 1000, 2000, जितना भी हो सके सब चलत है। और फिलहाल गाना वो बजत है, कॉपीराइट मत दूँ रे तुम्हारा ऐसी तैसी। कोई तरीका है भीख मांगने का? और फिलहाल देख सकत हो कुछ ऐसा माहौल है, थोड़ा खाली खाली कस लगी, लेकिन माहौल ठीक है। अभी फिलहाल हमन तो घूमते हैं छोटे से भाई, 1.5 मिनट ले 2 मिनट जावे त खत्म हो जाते हैं यार। नानचक जगह है, भीड़ तो बिल्कुल नहीं है, ठीक है। पाँच झन। अपना मनीष स्टार हमको आइसक्रीम खिला रहे गाइस, मनीष स्टार। अगर तुमन ला मेला वाले ब्लॉग, मेला वाले रिएक्शन वीडियो चाहिए तो मोला कमेंट कर दू, मैं मेला वाले रिएक्शन वीडियो आनू। अभी फिलहाल आइसक्रीम खाते हैं, ठीक है। देखो आइसक्रीम खा भाई, झूठ टाइट रहा है। ये देखो, नवा डिटेड है। अब हमन जाथन रील बनाए बर, रील शूट करे बर। हो गे यहाँ के मेला घूम डरेन, ज्यादा माहौल नहीं रहिस। अब थोड़ा रील वील शूट करेंगे, फिर से स्टार बन सके। 40 रुपया खर्च जबरन के। हाँ यार, 40 रुपया हार गे फालतू के। अभी फिलहाल हमन रील वील शूट करथन, फिर देखथन का होथे माहौल। ये अपन राइडर देख सकत हो, हमर बीच में हवा राइडर तको हवय और स्टार तको है। ठीक है, अभी दे में रील शूट कर लेथन, देख सकत हो हमने। अभी फिलहाल रील तुमसे ना हो पाएगा। बात करो। आनी वानी। अभी गाड़ी सामने में लगाथन, फिर रील शूट करके मिलता हूँ आप लोग। अभी तुम्हार भाई देख सकत हो, ये मेर बनाएंगे, ये मेर सहसपुर लोहारा लिखा है, देख सकत हो, ये मेर बनाएंगे रील। आप मन ला यूट्यूब में देखे, सॉरी, इंस्टाग्राम में देखे ल मिली मोर सीजी दीपक ब्लॉग वीडियो में, त अपन जाके देख सकत हो, ठीक है। देख तो थोड़ा ये वीडियो मस्त है। अभी हमार शूट चलत हे, रील के शूटिंग होत हे अभी फिलहाल, रील वील शूट करत हन, देखथन वीडियो कैसे आथे, कैसे बनथे। यार पूरा ब्लैक ब्लैक आथे, पूरा फुल अंधियार आथे फिलहाल। ये मेर देख सकत हो तुम, कतेक झन पब्लिक है, पीछे में भी लड़की मन हो, देख सकत हो। ये मेर पूरा फुल माहौल बनात हन। अभी हमन पूरा रील उल शूट करथन मस्त आराम के साथ, मनीष भाई के साथ। लेकिन अंधियार है भाई, देख सकत हो, मेर कुछ लाइट वाइट नहीं। वो मेर, एक ठक सामने में रहतीस ना तो मजा आ जातीस भाई। जस्ट दी में रहना रहिस हे। फिलहाल अभी तुम्हारा रील उल शूट करके मिलता हूँ, ठीक, बाय।